नमस्कार। में अज्ज तुसेंगी इक कविता जेह्ड़ी सना करना। डोगरी दी कविता ऐ ते अस डोगरे लोक आं ते डोगरी असें बोलनी, लिखनी, पढ़नी चाहिदी। ते केईं लोक जेह्ड़े डोगरी छोड़ा करदे ते होर भाशां जि'यां, चलो ठीक ऐ, अंग्रेजी, हिंदी बी बोलनी पढ़नी चाहिदी। ते अपने बच्चें गी बी असें इ'यै गल्ल समझानी चाहिदी ते ओह् बी डोगरी बोलन, लिखन, पढ़न बी। ते इस्सै गल्ला गी लेइयै इस डोगरी भाशा गी बधावा मिलै, फ्ही पढ़ाई लखाई एह्दी जेह्ड़ी ऐ, बोल्ली जेह्ड़ी ऐ, ओह् घटै नेईं। ते में अज्ज जेह्ड़ी एह् कविता तुसेंगी सना करना कि अस चाह्न्ने आं कि भई डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् घटै नेईं साढ़े डुग्गर प्रदेश साढ़ा, ते डोगरी अस बोलचै, लिखचै। ते एह् कविता मेरी सुनो, कमैंट करो, लाइक करो, शेयर करो। ते में दिक्खा करना, खैर, सारे लोक सुना दे, दिक्खा दे न ते मेरी गल्ल गी, मतलब, मन्ना दे बी हैन। दिक्खो, मुंडियां ल्हा दे न कि भई हां, अस डोगरी बोलगे, लिखगे, पढ़गे, अपने बच्चें गी बी डोगरी, मतलब, बोलने बास्तै, लिखने बास्तै, पढ़ने बास्तै, मतलब, आखगे। ते में दिक्खा करना, ऐसी कोई गल्ल निं ऐ। लोक शेयर करङन एह् कविता, कमैंट बी करङन। ते डोगरी गै बोलनी, लिखनी असें छोड़नी निं। मतलब, बाकी भाशां बी पढ़नियां, लिखनियां, मगर डोगरी बी साढ़ी अपनी मातृभाशा ऐ। ते तां गै जाइयै दिक्खो, अग्गें शुरू करना में कविता। साढ़ी डोगरी भाशा। डोगरी गी नेईं भुल्ली जाएओ, डोगरी खूब बोल्ली जाएओ। एह् गल्ल सारें गी समझाई जाएओ, पढ़ेओ ते पढ़ाई जाएओ। हिरख रक्खेओ एह्दे कन्नै खासा, डोगरी ऐ साढ़ी मिट्ठी मिट्ठी भाशा। डोगरी दे गाने तुस घट्ट की सुनदे? लोक डोगरी दे गाने घट्ट गै सुनदे। ओह् केह् गल्ल ऐ? साढ़ी अपनी भाशा सुनो, लिखो, गाने गाओ, पढ़ो, लिखो, नच्चो। पंजाबी दियां फिल्मां ते गाने गै सुनदे। गाने डोगरी दे गाई जाएओ, कन्नै गाने डोगरी दे सुनी जाएओ। डोगरी च तुस गाना गाइयै ते दिक्खो, डोगरी च भांसिक लाइयै ते दिक्खो। अस डुग्गर चैनल चलाई देगे, फिर घर बैठे बैठे गाने, फिल्मां ते ड्रामे सनाई देगे। फिर गै अस डोगरे लोक खुआगे। अपनी इक पछान बनागे, डोगरी बोलने कन्नै गै डोगरें दी पछान बधोग। डोगरी भाशा छोड़ी निं देओ, बच्चें गी बी तुस डोगरी बोलन देओ। अपने बच्चें गी तुस रोकी जंदे ओ, गल्ला गल्ला उप्परा टोकी जंदे ओ। डोगरी भाशा एह् बड़ी प्यारी ते न्यारी, डोगरी च गल्लबात करना लगदी प्यारी। डोगरी च खबरां तुस रेडियो ते टीवी उप्पर सुनो, डोगरी च गाने तुस गाओ ते कन्नै सुनो। डोगरा गै खाना पीना साढ़ा, डोगरा गै लिबास साढ़ा, डोगरा गै सपाही साढ़ा, डोगरा गै कसान साढ़ा। ते एह् मेरी डोगरी दी कविता। ते सुनो तुस अच्छे ढंग कन्नै, ते मतलब मेरी गल्ल तुसें मन्ननी मन्ननी ऐ, हून मिगी पता चली गेदा। तुस जरूर हां करा दे ओ और मुंडी ल्हा दे ओ। और डोगरी भाशा हून तुसें जि'नें बी कोई, केईं बच्चे दिक्खेआ कि ओह् बच्चें गी डोगरी औंदी गै निं, ओह् होर हिंदी गै बोलदे रौंह्दे ओह्। नेईं, उ'नेंगी डोगरी बी बोलन देओ, क्योंकि साढ़ी अपनी भाशा ऐ। ते बाकी भाशां बी चलो, मगर डोगरी बी। ते एह् कमैंट करो, शेयर करो, लाइक करो एह् कविता। ते जै हिंद।